पंचायती है तो यही गांव में सब गोरे कहियो गलती के कर। ए, की कहै मार लगता है। भाईजी तू हमरा हरनिया के नहीं चिन्ह हो यार। हमर जगह खाली कर, नहीं तो काशी बाजार छोड़ा देबो। भाईजी ई शरीर के- सुजागंज, ई सुजागंज बाजार में जे छ, हाँ। हम तोरा बाजार छोड़ा देबो। एगो गप सुन ले। की? ई खा के जे चर्बी मोटा गेलो या। हाँ। भैया या चर्बी से तोरा बच जेता तो हो। तोरा बाप के दादा के नाना तोरा के बाप के और दादा के नाना के खा के हम मोटेलिए की? भाईजी अरे हरिदास के तोरा पता नहीं छो। की पता? की करबो तू? भाईजी शरीर में जे बलो टप टप करे छो, झाड़ के नीचा गिरा देबो। हमे कच्चा जगह खाली कर, ओकरा उठबो एतऽ से, हेतै लगबो हेतै दुकान। क्या बेर भेलै या गिन लो या, क्या बेर फेकल के तोरा के गिनने जइहो। 3 बेर भेला, 3 बेर। क्या बेर भेलै या? 3 बेर। एकरो मन छो जेकरा दू चार सटका दे। ए देखा चाहे ई, ए की बात छियै? बाप रे बाप। आँय? एक बात जान ले भाईजी। हाँ। मर तोरे हे हो। ए हो। ई किया ई धक्का मुक्का दिया लागे छो? आब जे फेकला फेकला, आब नहीं उठैया। भाईजी अगर तू मर्दाना के कोख में जन्म लेल हो या, एक बेर फेंक के देख लो। तोरा हम हे देखा देखा दै छियै, ई जगह हमर छियै तऽ हमे जगह खाली करबै हो। हे देखा है ना, हटबा ले जा। ई जगह हमर छियै। भैया दिन तोहर लाग छै दूर दिन। तोहर दिन, तोरा दिनो, तोरा दुनू के दिन दुर्बिन भए गेल छै। भाईजी बाप। सुजागंज बाजार रहो ने, सामान और लए के चलि जा, बुझलो ने? हमर जगह खाली कर दे, हमे एतऽ दुकानदारी करबै। भाईजी हरिनिया लावा तऽ डला दौरा समेट के भाईजी। अबरी जे तोरा my दूध पियल के तऽ फेंक। ठीक छै, तू लाबा एतऽ, हम एतऽ दुकानदार कर, हमे दुकान एतऽ करैये ले देबऽ तोरा। मर हे, ई पागल और हे हो, एगो बात जान लो यार। हे हो चिन्ह ले हो डोमिनिया से भैया जी हई तो हो मुलाकात यही। तोरा हमे कहै छै तऽ तू बुझै छै केना? भाईजी दुकान तऽ हमर एथे लागतो। एतऽ लगेबऽ? भैया सब दिना लगाबै छियै, आइयो लगेबै। ई तोरा नाना के छियै की? अगर तोरा इज्जत छ तऽ घर चलि जा, डोम धरकार से की मुंह लगाबै छो? हमे कहै छै नहि देबऽ एतऽ लगबै लए, एतऽ ए लगबै। हे, ई बहुत लचकुच छै हे। हमे नहि देबऽ लगबै लए। ए बे फेकलकै। फेर फेंक देलका है। तऽ की करबऽ तू फेंक देलियै तऽ? भाईजी भैया सब गिनै छ तोहर खेला के देख रहल छौ। हमर खेला तू की देखबऽ? हमर जगह छियै ई। तोरे छियौ? हाँ, हमर छियै। ठीके छै। ए तू अलग रह। हे हे हे, इला न उड़ाक दहो, ओ कीमती सामान छियै। मर तोरी, हे हो, ई पागल आर भेल की हो? ए कह तऽ कोई जादव हाथ देतो बचेतो। मर तोरी, कोन चीज जादव ने हाथ देते? किया दुकान फेंकलो? जादव के राज छियै, समझलो? बेसी भचर भचर करबो तऽ सुजागन बाजार से तोरा के निकालि देतौ। अखन इलेक्शन भेले छ, अखन ई जे मुंह जे लटकल जाइ छ, एक कोलिया में सब मुंह तोड़ चलि जेतो। हमे कहै छियै एते से अलग अलग भए के दोकान करे, तोरा के किछु जबरदस्ती करबो की? मर्दना छौ तऽ मर्दना तोरा एते दोकान लागतै? मरहे हो, ई तऽ लागै छै कि लतकुच आदमी रहे। ए हो, तो अपना जगह पर से हटाबो। हमे तोरा कहै छियै हेना लगबऽ। ए बेला हटे लिखो। एने दुकानदारी तू कर, ई हमर जगह छियै। लोग के कहि दहो खाली। सब गोरे देखना जहाँ बड़का बाबू एकर नखरा देख लहो। नखरा की देखते? भाईजी खा पी के एलो ने घर से? एकदम पुष्टांग मजबूत छियै। मजबूत छह? हाँ, मजबूत गाल छियै। जे लटकल छ ऐ सटक जेतो। हाँ? ई जे गाल लद लद करे छ, हाँ। ऐ सब सटक जेतो। तऽ की करबह तू? मारबह? भैया हो चिन्ह ले हो डोमिनिया से। एतऽ से अलग करो। ए हो बेटा दैता हो भैया जी, ए होई त हो सूजा गांजा ए बाजार रे। मर तू पागल है। छोड़ दे, छोड़। ए भाजी ओकरा ए हो भाजी ए एने सुना ने। भैया, देख लह एकर चाल, आब देख लह केना करै छै। ए भाजी ए, आँय? हमे जते मरे छै ओते दुकानदारी कऽ ले। भाजी। लेकिन ओकरा मारिए ने। ए। एहन लचकुच आदमी संसार में ककरो नहि। जते मरे छै ओते दुकानदारी कऽ ले, लेकिन हे। छोड़ दे, छोड़ दे, ए, छोड़ दे। तोरा कहे रिया भैया, तू बात करने ना, ना। माने छहो। ए। ए, आब जा छौ हमे। भाजी हे हो, नहीं कहियो केकरो। आ उ कहते कहिया के। हरिनिया, तू चानक दल हो जाए ओकरा। हे हे हरिनिया, ठीक छै, जल्दी सुना बेचू आ चलू सुजागंज बाजार से। ओ बुझे रे हम जादव छियै तऽ हमरा करतै की। स्वामी जी, एगो खराबे ने भेलै। हे लो, आब बैठ, इएह बेच। ठीके छै, बेच लेबै। ए हो भाजी। हाँ। ए हो, हमरा के दाम 100, बगल वाली के फ्री। बगल वाली के फ्री? कथी फ्री? आँय? हम अपन सौदा बेचै छी, तो अपन बेचो। कोन चीज फ्री चाहो? भैया, हमर सौदा जे छै ने, हाँ। ओकर दाम 100। हाँ। बगल वाली के जे जाने फ्रीए दै छै। ई तऽ हमरो नहि बक्सै छै। हे हे, एना में लोग देखते तऽ की कहते? मार लगा हो? नहि, हम देखै रहै जे क्या दाँत छै। शासन देलक? नहि नहि, सासुरो नहि करलकै। तऽ? देखै रहै जे दाँत तोहर हिलबो नहि करै छौ, बुझलो ने भैया? अच्छा, कै टका हो? कै टका डगरा? भाजी। हाँ। हे हो। ए हो, एगो के भेज रहल छियो, दाम बोला कते? लेबहो डगरा? हाँ हो, लेबै हो। आब ने भैया, हमरा के दाम 100 छौ। हाँ। बगल वाली फ्रीओ में दऽ सकै छौ। तो बगले वाले लग जेतै। की बोले? रे डोमा, ओ हरी छह? हे हो। के छौ भाजी हो? ए भाजी। हाँ। ये ते ये तोरा ई डोमा कहल के बतबै, जादव छियै तऽ डोमा के देतौ? अरे भाजी, ओकर गलती से मुंह से निकलि गेलै। कहरिया हरी तऽ कहि आ गेलै डोमा। भैया, मन तऽ खराब छ ने? ना भैया, हमर मन बहुत हल्लुक ई छै। नहि बुझो भाजी, हम जादव छियै हो। अरे, जादव के कोन बात छै? तू लागै छौ जादवे सन के, अहुट जकाँ बात किया करै छौ हो? नहि नहि, कहै छ की तू तखनी से चिकरे रह, की चिकरे रह जानै छ? की? हमर पैसा में बगल वाली के फ्री। संग में टके नहि छौ जेबी में, हना के एगो उंगली देने रहै छौ। तोरा टका देबो, पहिले दाम देरी हेतै तब ने। भाईजी, हमरा के दाम 100 टका छौ। 100 टका? बगल वाली के पूछो, हम तऽ नहि कहि सकै छियौ। नहि, तखनी तू कहे रह ने कि ओकर फ्री। तू लेबहो? हाँ हाँ। तऽ जल्दी छिना दाम करो, टका लाबो, ला जा। कते मे देबौ? नहि नहि, ओ तऽ टका तऽ देबे ने करबै। हे लै छ, टूटल आर रह कि डिजाइन छियो? चारि के तऽ कह दे। टूट जेतै तऽ हमरो ढोइ देतै तब। अरे, मजबूत हेतै तऽ कोन टूटलै आ नये बनेलकै। भाईजी। हाँ हाँ। तऽ अपना कनिया केना लेने एथु सब चिन्है ले? अरे, हमे अखन लेबै कि हमर कनिया एतै थोड़े चिन्है ले। डगरा तू चिन्है छहो? डगरा तऽ नहि चिन्है छियै, लेकिन देखै छियै ओने कि डिजाइन छै कि टूटल छै, कोइ हमरा ठेकान अच्छा। नहि। ठीके छै, देखो। एक बेर देखे दहो, देखे दहो, हरिनिया, देखे दहो। देखै छियै, गड़बड़ छ। हाँ हाँ, ठीके लागै छै। अच्छा, एक बात बतबो? हाँ। एने से की करतै? ए हो, बढ़िया से चेक कर, टूटल आर रहै छै। एने से जे छै ने, हाँ हाँ। एने से कनिया के कहियो फटकै ले। अच्छा। आ कहियो जे तोरा मन हेतौ तऽ एने से फटक लिहो। हाय रे बाप, ठीके छै। क्या टका कर दाम छ? भैया, एकर दाम 150 छै। हट, 150 ने, 100 टका में बांस ला जा छै क्या गो? एना चमकै छै क्या? भैंस छियै हो के हेत। तू कहै छ कि 150 का, 150 टका दाम छ। भाईजी, लेना छै तऽ ले, बक्सो थोड़ नहि करिए तऽ। अच्छा, ठीक छै भाजी, भोरे भोर हम कहि दै छियै, तू दए देबह। भैया, भोरे भोर ले खटखट नहि करहो। कै टका दाम छ हो भोरे भोर? भोरे भोर लेबहो ने भाईजी, 150 लाख। काम कर, अभी तऽ कर 100 हो। की कहलो? अभी तो कह रहा 100 में 100। ऊ भैया एगो रहे यारो, बुझलो? हाँ। ओकर दाम 100 रहे, लेकिन एकर दाम 150 छै। 150 से कम में नहीं देबो। कुछ लेबो तो कम क्या देबो। अच्छा, 100 टका ला ला ना। भाजी ला। हाय ला, 100 टका लाओ ओकरा दऽ। दे दियो। हाँ हाँ। टका निकालो। ठीके छै। आइ जे टका नहि देतौ तकरा मेरे। हे, टका दै छियौ तू गरबा। एक बात कह दे छौ, टका रहो तब तो तब तो तू एती बाजार। हे, तू बिसरि गेली हमरा। ए हो हेरे कहै छौ। भोरे भोर बोहनी खराब नहीं करिए भैया। ना ना, तखन कहै छौ तू बिसरि गेला हमरा। तू कथी ले एली रे, हमरा पता छै रे। कथी डरी? हम तोहर खेल जानै छियौ। हमर खेल जानै छी? टका दही। अच्छा, टकरा हैया ले लियो, टका ले हैया भैया, है ले। जल्दी सिना दही टका। अरे मोबाइल रख दही, मोबाइल दही। मोबाइल ला टका दै छियौ। हाँ चल, आब हम टकरा टकरा नहीं लेब, भाग। सदा भवानी दाहिनी आहो सन्मुखी रहे कन। आए जय हो, हाय। पांच देवी मिली रक्षा करे, आहो ब्रह्मा विष्णु महेश। ससिया राम चंद्रशंकर जी उमा। हे माँ सरस्वती, हे माँ सरस्वती, आहे निज करू कल जो के बलियास तुम्हारी है माँ। माहे पार लगा दे मोर श्याम। बरराम मैं चंद्रशंकर जी भगवान। आहो राम नाम जपते रहो। आए जय हो। आहो धरे रहो मन भी, काली संहारी, आहो सीता के पति रघु रघुवीर सिया पर राम मैं चंद्रशंकर जी भगवान। पवन वीर। आयो। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। पटनापुर में हरि जजमानी बसैया, हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। हरि जजमान सुतो घरी हरि नाम, हे हो पवन वीर, और उठ तो घरी हरि नाम मुख से नहीं भूलैया। हरि हरि जजमान बहुत धर्मात्मा ये, हे हो पवन वीर, हे हो पवन वीर। हाँ। चला चला ये पटनापुर, हरि जजमान के आय तौल लबै की जचना में ठहरैया कि नहीं ठहरैया। ठीक छै गुरु बाबा, चलू। हे हो पवन वीर। हाँ हो गुरु बाबा। जहनी सोनार डंडी पर सोना के तोलैया, वहिनी आय पटनापुर में हरि जजमान के तौल लबै। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। हरि जजमान जचना में ठहरैया कि नहीं ठहरैया? चला पवन वीर, आय हरि जजमान के जय लेने छे पटनापुर में। बहुत धर्मात्मा, बहुत दानी पुनिया। ठीक छे गुरु बाबा, चलू। आहो चाला चाला हनुमान बजरंगी, चाला हो पटना पूरा हे हो राम। जाहो जाहो। ए हो चाला चाला हो हनुमान, ए हो चाला चाला हो हनुमान, पावन बिना जइबे पटना तोर ये नगा। हे हो भगती के रसिलावा। ए हो पवन बिन भगती केरा हो रसिलबा। बाबा बाला गई हो बे ने हो या। एहो भगती के रसिलबा। आहा। पावन बीरा करबै हो पटना तोर ये। अब हउए के हाय धापन हो। हनुमान अपमान वीर हो, हो धापन हो दोसा। हे आबै हो ये कांता हे। ऐ सदा भवानी दाहिनी सन्मुख रहे गने, यो पांच देव मिल रक्षा करे ब्रह्मा विष्णु। हाय दुनिया तकली आई हनुमान पवन वीर झूम गली आई पाटना ना हे सिमा। हो जुमिया मगलिया। जाय हो जाय हो। हो पावन पीला हनुमान हो बाबा झुमा लय चंद्र पूरा हे। या है हो लागल आलू माल पवन वीर लागल हो पटना के रहे सिमा। ए हो या लागई हनुमान हो बाबा लगई ए हो पटना के सीमा। ए, पवन वीर। हाँ गुरु बाबा। हे हो पवन वीर, यह छियै पटना के सीमान पवन वीर। हे हो पवन वीर, पटनापुर जाय रही दिन एके गो बाट रहे। हे हो पवन वीर, आय पटनापुर के सीमान पर दूगो रास्ता फूट गेलिए। और आइए, आप हैं एक छोटी सी बच्ची, 21 रुपए पुरस्कार देकर चली गई। नाम नहीं सुने। आइए, उन्होंने शानदार भगवान के दरबार में 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। उस बच्ची को भगवान की ओर से उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, लंबी आयु होगी। आइए, माँ सरस्वती उनको धन दौलत के अपार देंगे, विद्या के भंडार देंगे। ए हो पवन अरे बाबा। दान कल गई हो। आहा। दान कल गई हो, दान कल गए, दान कल गई हो, दान कल गई हो, दान कल गए, ए हो दान कल गए, बाबा धर्म के खाता दान कल गए, बाबा धर्म के खाता में दान कइलकै। धर्म के खाता में दान कल गए। बाबा धर्मराज के खाता में दान कइलकै। दान कल गई हो, दान कल गई हो, दान कल गई, ए हो दान कल गई, बाबा धर्म के खाता दान कल गई, बाबा धर्म के खाता में नाम कइलकै। बाबा 100 रुपया से नामो लिखल गए। 101 रुपया से नाम लिखलकै। 100 रुपया से नामो लिखल गए। 100 रुपया से नाम लिखलकै। नाम कल गई हो, नाम कल गई हो, नाम कल गए, ए हो नाम कल गए, बाबा धर्म के खाता में नाम कल गए, बाबा धर्म के खाता में, ए, बाबा धर्म के खाता में नाम कल गए, बाबा धर्म के खाता में नाम कल गए, बाबा धर्म के खाता में। पवनवीर। हाँ बाबा। आइ पटना के सीमान पर दूगो रास्ता फूटि गेलैये। हरि जजमान कोन जनाय छै, पटनापुर कोन रास्ता जेतै? हे हो पवनवीर, आइ घना घोर जंगल में ककरो नहि देख रहल छियै। पवनवीर, हे हो पवनवीर, हिला गई है जंगल में घाटी के आवाज सुन रहल छियै। हे हो पवनवीर। हाँ गुरु बाबा। लागैया एहिमे कोई गाय के रखबार है। आइ ओहि गाय के रखबार के पूछ लेने छै कि पटनापुर हमरा जनै छै। देख ले पवनवीर, आइ जंगल में आए घाटी के आवाज सुन रहल छियै। चल पवनवीर, ओहि गाय के ढोराय के पूछ लेबै कि पटनापुर जनै छै। देख लो, आवाज दऽ रहल छै। आ देख पवनवीर, चला जाए, ओ गाय के ढोराय के पूछना छै कि हमरा पटनापुर जेना छै बाबू। आ और ये आप हैं जोगिंदर ठाकुर जी के माता जी, शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ शानदार 11 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए, आप है रामदेव मेहता बाबू जी, शानदार भगवान के दरबार में, जो कि स्थानीय निवासी है, 11 11 रुपए करके पुरस्कार भेजे हैं। आइए, उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर की जय हो। सेवा जय हो। धनी बाबू के, धनी बाबू के मनसा तो होना पूरा, ए सरस्वती माँ। धनी के मनसा दियो ना पूरा, ए सरस्वती माँ। सरस्वती माँ, ए सरस्वती माँ, ए भगवती माँ। हे सरस्वती माँ, हे भगवती माँ, हे भगवती माँ। सरस्वती माँ, ए भगवती माँ, ए गहिल माँ। धनी के, धनी के, धनी के मनसा दियो ना पूरा, ए सरस्वती माँ। धनी के मनसा दियो ना पूरा, ए सरस्वती माँ। धनी के मनसा दियो ना पूरा, ए सरस्वती माँ। धनी के मनसा दियो ना पूरा, ए सरस्वती माँ। धनी के मनसा दियो ना पूरा, ए ए हे हो पवनवीर। आ बाबा। आइ गाय के ढोराय के उंगली के इशारा से बोलबै छियै। हाँ। गाय के ढोराई एतै ओकरा सब कुछ पूछ लेने छै। ई वो, ई वो। हे हो वो गली के राई सारा से, हे हो वो गली के राई सारा से, बजरंगी बोला भी गाय के ढोरा के हो। ए हो गली के रहो इशारा से, ए हो गली के रहो इशारा से, पवन वीर जय बोलई पे गाय के धोराई। आ हे हो तो राम पूछिया, हे हो तो राम पूछिया, रखबारा पूछिया हो हमें लाज हो हैया। आ जय हो बाबा धर्मराज की जय हो। हो जनती से आई है, ए हो जनती से अभी है, रैया बहो हमरो ए नजदीक। ए हो बाबू गाय के ढोराई। प्रणाम बाबा। खुश रह बाबू। अपने बाबा हमरा कोन गुण से बोललिए यो? हे हो बाबू गाय के ढोराई। हाँ बाबा। तोरा जे हम बोललिए ये बाबू। अच्छा। हमरा पटनापुर जना छै बाबू। हे हो बाबू गाय के ढोराई, आन दिना पटनापुर जा रहे एके गो रास्ता रहे, आइ पटनापुर के सीमान पर दूगो रास्ता फूट गेलैया। हो महात्मा बाबा। हाँ बाबू। अपने पटनापुर केकरा दरवाजा पर जेबै? आ हे हो बाबू गाय के ढोराई। हाँ हाँ। हमरा पटनापुर हरि जजमान कोन जनैया। सीताराम सीताराम बाबा। की भेलै बाबू? अपने इतना बढ़िया सूरत से मुख से बोले छियै हरि से बक कर जेबै, अहाँके बढ़िया लगैया? की भेलै बाबू? ए पटनापुर में बाबा है देखो कते घोर छै, राजपूत बाभन सब जात बचे से, लेकिन तू एगो कहे छ डोम कोन जेबै पटनापुर हरि के सेवक। हाँ हो हो। बाबू गाय के रखबा। हाँ बाबा। बाबू गाय के ढोराय। अच्छा। हे हो बाबू, आइ भक्ति में ई धर्मराज बाबा जात पात नहीं बरल है, या डोम रहे कि चमार रहे कि 12 बरन कोनो जात रहे, बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ बाबा। आइ भक्ति में जात पात नहीं बरल जाइ छै बाबू। हो बाबा। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। जे कोई श्रद्धा दिल से पूजतै ई अच्छा। धर्मराज बाबा ओकरे छियै। हो बाबा। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ। ई देवता बाबा, ई छलगरिया गोसाई बाबा नहीं मुखिया के नहीं सरपंच के हैया। अच्छा। नहीं अमीर के नहीं गरीब के, ई केकरो नहीं छियै देवता बाबा। बाबा बात तो अपने सच कहिए, लेकिन एगो बात कहे छी बाबा, अपना फुचिएबो करबै? की बात छै बाबू? बाबा आइ हमर मेहमान भए जाइयो ने, देखियो हमर तोरा चक्कर में हमर गइयो भागि गेलै। ई बहो! ए हो या जुदी ना जइबै। और ये आप हैं राजेश, अमनीत और गोलू, शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ, बड़े उदार दिल के साथ। शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शीर में से देंगे माँ सरस्वती। छाती चीर के हनुमान ने, अरे छाती चीर के बलवान ने दिखा दिए प्रभु राम। मेरे मन में बसे है राम, मेरे तन में बसे है राम। मेरे मन में बसे है राम, मेरे मन में बसे है राम। मेरे मन में बसे है राम, मेरे तन में बसे है राम। ऐ, मेरे मन में बसे है राम, मेरे तन में बसे है राम। छात चीर के हनुमान ने, जाओ जाओ। छात चीर के हनुमान ने दिखा दिए श्री राम। मेरे मन में बसे है राम, मेरे तन में बसे है राम। जी हाँ। मेरे मन में बसे है राम, मेरे तन तन में बसे है राम। राम, मेरे राम, मेरे राम, ओ मेरे राम। मेरे मन में बसे है राम, मेरे तन में बसे है राम। मेरे मन में बसे है राम, मेरे तन में बसे है। बाबा हाँ। अपने चलियो ने शंकर लड्डू मिठाई छे, अरबा चूड़ा छे, एकदम दही राखल छे बहुत दिन के रे। बाबा अपना भोजन कर ले। हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ बाबा। एका देसी दुआ देसी चौथा देसी सब रास्ते में बीत गेलिए। तें तो बाबा कहै छौ भूख से मरि जेबह, ऐसे बढ़िया हे हो चल बाबू खा गाय ले। के ढोराय। हाँ हाँ। आय हम हरिये के मेहमान हेबै, आय हरिये कुन जना छै, हमरा बाबू गाय के ढोरा रास्ता बताय दे, पटनापुर कौन रास्ता जेतै? बाबा ओते दूर की करे जेबह, हमर घर है बगले में छै, चल ने। हे हो बाबू गाय के ढोराय। ए हो बाबा। हाँ। ओकरा यहाँ नहीं जेबह ने, हमरे कना चला। बाप रे बाप, तोहर सूरत जे लागे छै बाबा, लागे छै साक्षात भगवान तोरा बसै छै। हे हो बाबू। एने सुनो ने बाबा। हाँ। ओकरा दुआर पर नहीं जेबो, गड़बड़ आदमी छै, गाय चरबै छै। हमरे दुआर पर चल, जे भोजन मांगबा से भोजन करे बा बाबा। हे हो बाबू। हाँ। आय हाँ। हम ककरो कुन नहीं जेबै। अच्छा। आय हमरा पटनापुर जना छै। ए हो बाबा। हाँ। सबका छोड़ के तोरा हरिये पसंद भेलो? हे हो बाबू, आय हम ये हरिये के मेहमान हेबै। बाबा। हाँ। अपने पटनापुर चल जेबै मंजूर छै, लेकिन हमर मेहमान कहिया हेबै बाबा? हे हो बाबू गाय के ढोराय। हाँ हाँ। एक दिन न एक दिन यहाँ के मेहमान हेबै। जय दिन हम पटनापुर से घुरबै, जरूर यहाँ के मेहमान हेबै। बाबा अपने इतना कहै छियै तऽ हम रास्ता बता दै छी, अहाँ चलि जेबै ने? चल जेबै बाबू। हौ बाबा, हे नहर देखै छौ? ई नहर? हाँ हाँ। हाँ बाबू। बढ़िया से देखो, लखा होइ छ कि नहि होइ छ? हाँ बाबू, लखा। है हो। हाँ। है ई पिल्लर धए लिअ, है ई पिल्लर, या पिल्लर देने हवे रोड पर चढ़ि जे रोड नहि छियै बाबा। हाँ। ओ माटि भरल गया, नवका माटि छियै। आइ माटि देने है ओहि पिल्लर धए ने देने या देने। हाँ। आगू में रोड मिलता। हाँ। आइ देने एलियै बतबै छै शॉर्टकट छै, ई रास्ता दूर भए जेतै बाबा। आहा। आइ ओतऽ रोड छै, वएह रोड धए लिअ, सीधे चलि जाइए दहिना। हाँ। आ दहिना जाके आ बायां भए जाइए, कनि दूर जेबै दुआरि मिल जेतै ओकरा दुआरि हौ पर। बाबा, ओकरा बात पर नहि रही, कहलकै कि घर भैया लोकेशन भेज देलकै, चल ने सब घरे। हाँ। ई तऽ लेने देने गेलो, गंगा भीता पर खार कए देलक। हाँ। कहै ला वाला कहै कहै छै के छियौ, कहै छै आबऽ ने हौ। आह, हाय रे बा, हम तऽ कहलियै सबके लए कऽ चलि जैतियै। जाय हो जाय। तऽ ओकरा बात में नहि रही, हमे शॉर्टकट बता देलियो रास्ता ने। हे छै देख जइहो, हे देख घुरि के अइहो, हे देख। हाँ। जब जेबहो ने हरिया कन, हाँ। ओकरा दुआर पर अशोका के वृक्ष छै। अशोका ब्रिज। हाँ, वएह सुगर के वे वे करै छै से। सुगर के खोहार। हाँ हाँ, सुगर के खोहारै छै। आ ऐसे एने से हिये भऽ ने, हाँ। ओकरा डरिया के रोड भवल, जकरा डेरा कहै छै बाबा। बाबा बाबा, बदबू मारै छै, बड़ा महकै छै। बाबा जानै छियै? की? ओकरा धर्मराज बाबा के गहबर छै। पश्चिम मुँह से पूब मुँह के छै। आहा। आ बाबा वएह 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 हरिया के दुआर छियै। ठीक छै बाबा? ठीक छै बाबू। ठीक छै, चलिए बाबा। हाँ ठीक छै बाबू, जाओ। बाबा हे हो चालिए हो। ए ये बाबू सा चलिए मैं मिलिए न बाबू सा अपनो दू अरिया को चललू चल भेली आई हो अपन दुआर हो। ए हो पवन वीर। हाँ बाबा। बाबू गाय के ढोरा रास्ता बताए दलकई। हाँ। चला चला यार पटनापुर हरि जजमान के द्वार पर। ए हो चाला चाला पवन वीर, हाय, बजरंगी चाला हो पटना पूरा है ओ यार। आ आहा। ए हो चाला चाला हो हनुमान, ए हो चाला चाला हनुमान, पवन वीर जय हो हरिया के दुआर। ए हो ये कथा पता पियई, ए हो ये कथा पता पियई, बाबा नबीर धापा हम तो सारा कालिए औ जा। एका धाप धापियाई बाबू धापा ने तो सरबार खेलनमा अरे झूमारी। ये का धाप धापियई बाबू धापने तो सरवार खेलनमा अरे झूमारा। हाँ, एका धाप धापियाई हो हनुमत धापा ने तो सरार खेलनमा अरे झूमारी। ये का धाप धापियई बाबू धापने तो सरवार खेलनमा अरे झूमारा। हाँ, ते सारा धाप में झूमा लन यार रे खेलनमा अरे झूमारी। आई केसरिया धापा हारी या दुआर रे खेलनमा अरे झूमारा। सारा धप में हरि के दुआर रखेलनमा अरे झूमारी। आई केसरिया धापा हारी के दुआर रे खेलनमा अरे झूमारा। आ झूमिए में गेलियै हनुमत हरि के दुआर रखेलनमा अरे झूमारी। आई झूमिया मगलिया बाबू हर के दुआर रे खेलनमा अरे झूमारा। आहा झूमी रे गेलियै, झूमी रे गेलियै सेवका दुआर रखेलनमा अरे झूमारी। आई झूमी रे गलिया हर के दुआर रे खेलनमा अरे झूमारा। झूमी रे गेलियै दुआर रखेलनमा अरे झूमारी। झूमी रे गलिया हर के दुआर रे खेलनमा अरे। और ये आप हैं सुशांत राज के दादाजी, शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ बड़े उदार दिल के साथ शानदार 11 रुपए से पुरस्कार भेजे। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे, शेर में सेवा देंगे मां सरस्वती। जियत रहा हो, आहा। जियत रहा हो, जियत रहा। जाहो जाहो। हेलो हेलो। जियत रहा, जियत रहा हो, जियत रहा। आहा। दादा दादी के सेवा करत रहा, दादा दादी के सेवा, दादा दादी के सेवा करत रहिहा। मौसा मौसी के सेवा करत रहिया। करत रहिहा हो, करत रहिहा हो, करत रहिहा। करत रहिया हो, करत रहिया हो, करत रहिया। मौसा मौसी के माता पिता के सेवा करत रहिहा। माता पिता के सेवा करत रहिया। माता पिता के सेवा करत रहिहा, माता पिता के सेवा करत रहिहा, माता पिता के सेवा। और आइए आप है रमन कुमार शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से आओ जय हो। 11 रुपए पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या की भंडार होंगे। और आइए आप है रुपेश कुमार भगवान के दरबार में 22 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार धन दौलत का पार होंगे। आए जय हो। ए हो पवन वीर, आग रूपमा यह छियै हरि जजमान के आहा। द्वार। हे हो पवन वीर, आग रूपमा बाबू गाय के ढोराय बतैने रही कि हे हो बाबा, ओकरा द्वार पर अशोका वृक्ष के गाछ है और सुगरी के खोहारी है और पूरा मुंह धर्म के गहवरी है। पवन वीर, आ बाबा आवाज लगा दिए। हे हो पवन वीर, देखला सुगरी के खोहार और छिलन मोठन ओकरा द्वार पर। एहो डगरा कोनिया से लटकल है। या छे हरि जजमान के द्वार पवन हाँ वीर। बाबा याद छिए। हे हो पवन वीर, आसनी लगा के बैठ जाओ। आए हम हरि हरि कह के पुकारे छियै। ठीक छे बाबा, बैठ जाइयो। अगर घर में को हेतै तऽ जरूर हेतै। बैठा पवन वीर। घर छाला घर हो छाला, हरिया से बकहो छाला। घर छाला, घर ये छाला। हरिया ये से बकिया ये छाला। किया हो से बकबा, किया हो दुलरबा, अहो अइहा हो या बनो दुआर होरा। बकिया हो से बकिया, जल्दी आबी आओ या नो ये बाबा ना ये जी। अत चला तीसा अइहा से बकिया अपनो दुआ अरबान हो जी। अत जाला तिसया भी हसे बकिया अपनो ये दुआ। ए! ए! हे ये बाबू सब, हे ये संत श्रोवणी श्रोता भगवान, आयो। हे ये बाबू सब। की भेलो रे? एहो भाजी। हाँ। लागैये हमरा दुआर पर कोई आबि गेलैये। तोरे नाना आयल हेतौ। नाना तऽ ओही दिना अयलै रहे। तब दादा आयल है तो। अच्छा, से जाके देखै छियै के छियै। जल्दी से जो नहीं तो भाग जेतौ। आ